नमस्ते जी। अज्ज अ'ऊं तुसेंगी इक निक्की हारी गल्ल सनांग। ध्यान लाइयै सुनेओ, की जे तुसेंगी सुनियै बड़ा मजा औना ऐ। गल्ल इ'यां ऐ कि बीरू दा मामा जदूं बीरू हुंदै औंदा हा, ओह् दिन बीरू आस्तै खास ध्याड़ा होंदा हा। "मामा जी आए, मामा जी आए", बीरू गाना गांदा हा। सारे म्हल्ले गी पता लग्गी जंदा हा दे अज्ज बीरू दा मामा आया ऐ। पर बिचली गल्ल किश होर ही। बीरू दी तेज नजरें दा फोकस मामै अ'ल्ल घट्ट ते मामै दे हत्थै च थम्मे दे फलें ते मठाइयें अ'ल्ल मता होंदा हा। बीरू अपने मामे दी खूब ताबेदारी करदा हा। जदूं मामा जंदा हा ते जिसलै बीरू दे हत्थ च पैसे बी टकाई जंदा तां बीरू दी खुशी दा ठकाना नहा रौंह्दा। इक दिन मामा होर कुसै कारणवश खाल्ली हत्थ आए ते बीरू दा नक्क मूंह् चढ़ी गेआ। जंदे बेल्लै जिसलै मामा होरें ओह्दे हत्थ किश निं टकाया तां बीरू होर जली भुज्जी गेआ। कुसै ने पुच्छेआ, "बीरू, अज्ज तुं'दे घर कु'न हा आए दा?" बीरू ने आखेआ, "आए दा हा बापू दा साला।"